ये बोरा खोला। ओके सर। गोपी एम्बुलेंस के फोन करा। ओके सर। सर सर वो हमार लड़की भी है सर। ओकर नाम का रहे? रंजनी। वो का करत रहे? 10 क्लास में पढ़त रहे सर। केहू से प्यार करत रहे का? ना सर वो बहुत ही अच्छा लड़की है, पढ़ाई में बहुत तेज है। वो कंप्यूटर के सामने ही बैठत रहे और कोनो गलत दोस्त भी ना रहे सर। यहाँ कहाँ आयल रहे? दोस्त लोग के साथ टूर पे गई रहे, 3 दिन से लापता रहे। इसे कंप्लेन कैनी सर। वो लोग हमार बेटी के साथ ऐसा कैले सर। ठीक है, आप चिंता मत करी, हम देख ले। वो लोग के कड़ा सजा देव सर। ओकरा के सजा जरूर मिली। गोपी सर। सारा फॉर्मेलिटी कंप्लीट करके डेड बॉडी ऑन करा के सौंप दा। ओके सर। नर्स टेक केयर। ठीक बा डॉक्टर। सर ऑपरेशन कामयाब रहल। अब राउर बेटी बहुत जल्दी अच्छा हो जाए। थैंक्स डॉक्टर। हमनी के रहुआ के कबहू ना बुलाए। जिंदाबाद हमार नाम ऊपर लोकनाथ नहीं खे, हम लोकनाथ बानी। हम यमराज नहीं खी, हमार नाम बा लोकनाथन। हमरा लोकनाथन बुलावा। अरे बाप रे कितना भारी बाई। बता के पहनावे के चाहिए ना। के बाड़े ये लोग काहे हमार स्वागत कर रहल बाड़े? रउए कुछ कहीं? हम चाहे कुछ कर ली, हमार पति हमरा तरफ ना देखत रहले। ऐसे हम आत्महत्या करे जात रहनी डॉक्टर। उस समय हमार चेहरा पे वो मुहासा रहे डॉक्टर। रउआ ओकर ऑपरेशन करके हमके बहुत सुंदर बना देनी। अब सब केहू हमके ही देखेले डॉक्टर। रउआ हमरा खातिर भगवान बनी सच में। तो फिर ई के बाड़े? ई हमार पहला प्यार बाड़े डॉक्टर, और अब ये हमार पति बाड़े। एकरा भी कुछ हो जाए तो ले ले आइया। अरे ना ना, रउआ के कोनो जरूरत पड़े ता। हमारा पास ले ला। 50 रुपया ही तो मांग रहल भाई ना तोरा से। अरे भाई मगर इतने बार ले ला ना। 50 किलोमीटर चला के ही नहीं है। अरे का करत बड़ा भाई, ले ला ना। मगर हमारा पास पैसा ही नहीं खे। का करत बड़ा भाई, ले ला ना प्लीज। माम ना ले, तू रख ला।
अरे प्लीज ले 200 लेना। रुपया भइल बटे बस से का आवे प्रॉब्लम चातरल बा? ना सर 20 किलोमीटर चला के ही नहीं है पैसा मंगाता सुना तो देते नहीं के प्रेग्नेंट औरत के ही लाइल बाड़े ना तनी एडजस्ट ना उससे कर एडजस्ट ना सकेला हो सकेला सर हमार गाड़ी पेट्रोल से चले अरे ई का बा ऑटो ई लोग खातिर फ्री होला और तू नाटक कर रहल बड़ा हम तो भाड़ा पर चलाइला ठीक बा पैसा चाहिए ना तोहरा हाँ, हाँ, देंगे। हम दे आप दे देंगे। रहुआ लोग काहे ऐसा ऑटो में चढ़ी ले पैसा ना तो ऑटो में आ सुना पहले ऑटो में जो लिखल बा ओकरा मिटा था चल जा आवा अनुषा बैठा। हमरा भी यह शक रहे रउआ के बा का बैठा। सूर्या मीट मिस अनुषा आजे फिजियोथेरेपिस्ट के हैसियत से ज्वाइन कैले बाड़ीन। हेलो हेलो राउर घर कहाँ बा? वेलाइटी कॉलोनी फर्स्ट स्ट्रीट हम भी ओइजे रहिले डोर नंबर 6 हम साथ में बानी। अरे ना ना हम बस ई कहल चाहत रहनी कि हमार डोर नंबर 7 बा। वह ना पहला मुलाकात में ई भइल तो अच्छे भइल ना हीरो बाड़े ना उ। इट्स ओके लीव इट अब छोड़ दी एकरा। अरे छोड़ दी ना मत खाई ई ली अरे खाई ना ना, बहुत ना। बा अरे खाई लेला ना खाई। बहिन अरे ना ना हम अरे ना ली ना बहिन लेला ना खा। एगो लड़की साथे रहता खुश भइल बिना पूछले मदद कैल मर्द लोग के आदत हो काहे बकबक करत बाड़ो? पेट जल रहल बा। बहुत है मिर्चा बा का? हाँ, हाँ। दही भात में कहाँ मिर्चा होखेला? पति लोग के बेकार समझे वाला पत्नी लोग जौन भी कही है ना वो ऐसने रही मीठा भी जहर हाँ लगा। हाँ 1 बेर 2 बेर 3 बेर यही तरह जैसे पॉकेट में पेन रखेला ना वैसे अगर पत्नी के घर में कैद रखबा ना तो सब कुछ ऐसे ही लगी। वो का बा ना हम तो बढ़नी ना हमार फैमिली तो बढ़े चाहिए ना यही से कोशिश करता। प्रिया देखा तनी कौन बा? तनी पापा। रउआ के बानी? सूर्या सर बाड़े का? हाँ बाड़े आई। गुड इवनिंग गुड सर। इवनिंग आई ना बैठी। अनुषा काले ना ना हमरा कुछ होना चाहिए सर। ये हमार बेटी प्रिया। हाय। प्रिया हेलो। इनका नाम अनुषा बा हमनी के हॉस्पिटल में फिजियोथेरेपिस्ट बाड़ीन अभी ज्वाइन कैले बाड़ीन। अनुषा जब भी रवा फ्री रह हमनी के घरे आ जाइल करब अकेले रहला में एकरा बोर होकेला ये हमेशा कहत रहेले। कोडी कनाल आइल कितना दिन भाई? 2 दिन भाई। ओ रउआ सब जगह घूम लेनी? अभी नहीं खे। तो पहले रउआ के अपन घर दिखाई फिर सारा शहर घुमाई। ठीक बा। आई। ओके प्रणाम भैया। हाँ का प्रॉब्लम बा सर? ई जो घुटना बाना ई गड़गड़ गड़गड़ गड़ आवाज करता और का और जो ई कमर बाना बिना चलले ही गड़गड़ गड़गड़ आवाज करेले। सुनी हमरा पता बा कमर कहाँ होखेला। अच्छा कल रउर घर वाली घरे पर रहे घर ना? वाली ना नैहर गई बा साली के साथे रहल बानी तोरा एकरे से का? अरे अच्छा रउर वेट ई का का बा? साली से पूछे के पड़ी। जाके अपन वजन देखी। हाँ वाह कितना सुंदर बदन बा 16 साल के तो होकी। हाँ नर्स तनी पैर उठाबा त। ए का कहत रह तू? बस वेट देखे हाँ तब खातिर। ठीक बा हम तो डरा गई ऐसे न रहनी। डरावे चाहिए। एकरा से पहले जो नर्स रहे उ ना डरात रहे ओकर माई भी न डरात रहे। तू काहे डरात बाड़ू? हाँ ई लड़का कौन बा स्कूल नहीं के गई? अरे ये डॉक्टर हवे। डॉक्टर बा घुट्टा तक के तो नहीं भाई अब वही हमार घुटना के इलाज करी। तू आवा हमार कमर दर्द के तू ही दवाई बाड़ू 1.5 गुड़िया बा ई का इलाज करी। चल यहाँ से। अरे डॉक्टर काल मिले भाव। राम का भइल डॉक्टर मन रट टूट गइल का? हेलो सर हमार तबीयत ठीक नहीं खे। का भइल? बहुत बुखार हो गइल बा। ठीक बा रवा घर में ही रही हम आवतानी। नर्स ट्रिप हो जाए से पहले बोतल बदल ओके, दिया डॉक्टर। ठीक बा? तनी ओके। ख्याल रखब हम राउंड लगा के आवतानी। ओके। ठीक बा। अरे बाप रे अरे शांत हो जाए रे बाप रे कितना दुखाता। अरे बाप रे का हो गइल रउआ के? चिल्लात काहे बानी? अरे तो डॉक्टर बात कहाँ करत हुआ जाई। जल्दी बताओ। अरे बाप रे अरे डॉक्टर साहब बहुत दुखाता। डॉक्टर वेटिंग में बा। डॉक्टर का भइल बा रउआ के?
अरे अब हमसे बर्दाश्त नहीं अरे क्यों, सर पर तो बाल हाँ ना। अरे वो बर्दाश्त के बात नहीं की करत बेड पे बैठ बानी। जा। अरे बैठ जाए तो तुम्हार बेड खराब हो जाई। बतावा बाथरूम किन्ने बा? ऊ तो एहिजा बा। अरे बाप रे, अरे बाप रे। ए कौन होई? पता ना डॉक्टर। ई कैसन आवाज बा? हैं? नॉर्मल डिलीवरी हो रउआ के गई। हई सीधे भीतर घुस गई नी, अब बाहर आई नी है। डॉक्टर एगो बियाह में गई लली, मटन बिरयानी रहल, 3 बार दबा के खा ले रहनी, टाइट हो गई लल। मटन बिरयानी का मसाला ठीक से मिक्स ना भइल लल, पेट में गड़बड़ शुरू हो गई है। 3 घंटा से बाथरूम खोजत रही, तब्बे तोहार बोर्ड पे नजर पड़ गई है कि 24 घंटे, बस सीधा अंदर आ गई। थैंक यू सो मच डॉक्टर। ए ला तोहार पैसा। अरे ई का म्युनिसिपैलिटी के शौचालय बा, अस्पताल भाई ला पकड़ा करा के। ओ मुफ्त का शौचालय। थैंक यू डॉक्टर। ये रात खातिर पार्सल लेके आयल बानी।